नमस्कार, मैं खेसारी लाल यादव और आप सब ढेर सारा सब्सक्राइब करिए और ढेर सारा प्यार दीजिए जिस तरह आप मुझे बोला बोला बाबा बासुकीनाथ की निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। किने गईनी बाबा जिला मोती हरिया लड़ल एगो लड़की से ना ए नमा हो ना। कामर किने गईनी बाबा जिला मोती हरिया लड़ल एगो लड़की से ना ए नमा हो ना। का कही तोहारा से हम ए बाबा होइला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। कहा कही तोहारा से हम ए बाबा होइला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। बोलो बोलो शंकर भगवान की। सोचल सपना बाबा पूरा को दी हमके ओही लइकिया से सेटिंग कर दी हमके। बाबा हो सोचल सपना बाबा पूरा को दी हमके ओही लइकिया से सेटिंग कर दी हमके। कान्हे पे कामर लेके आई मदेवा घरवा पूजम तोहर चरनिया हो ना। कहा कही तोहरा से हम ए बाबा भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। का कही तोहरा से हम ए बाबा भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। बोलो बोलो बाबा महेंद्रनाथ की। भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। प्यारवा हो ना। भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। रंजन रोहित बाबा कहे हाथ जोड़ हो आशिक किशन पर फेरी दिन जर हो। हे बाबा रंजन रोहित बाबा कहे हाथ जोड़ हो आशिक किशन पर फेरी दिन जर हो। राइटर अरुण मनी से पूज चरनिया एक बार फेरी दिन जड़िया हो ना। कहा कही तोहारा से हम ए बाबा भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। ए बाबा कहा कही तोहारा से हम ए बाबा भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। कामर किने गईनी बाबा जिला मोती हरिया लड़ल एगो लड़की से ना ए नमा हो ना। का कही तोहारा से हम ए बाबा भैला बाटे ओ करे से प्यारवा हो ना। कहा कही तोहारा से हम ए बाबा भैला बाटे ओ
Recording Studio Madhuban.